जय श्री राम। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत भारत वर्ष रे जेबे जेबे धर्म रे ग्लानि सृष्टि हुए सेते बेले भगवान ये धरा पृष्ठ का स्थान धर्म को संस्थापन व स्थापित करिया मु आपको पूरा भाव में बुझाऊँ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत यदा यदा हि धर्मस्य जेबे जेबे धर्मर ग्लानिर्भवति भारत भारत वर्ष रे धर्मर ग्लानि सृष्टि हुए धर्मर ग्लानि आसे बा धर्मर अविश्वास आसे और धर्मर संकट आसे सेते बेले जेते बेले साधु मानक प्रति विपत्ति आसे दुष्ट मानकर असाधुता बढ़ी जाए दुष्ट माने कर पराक्रम बढ़ी जाए सेते बेले भगवान धरा पृष्ठ रे आविर्भाव होते एवं अधर्म को नाश करी बा नष्ट करी धर्मर स्थापन कर एठी धर्मर ग्लानि काहू कहबा धर्मर ग्लानि केतेबेले सृष्टि हुए भारत वर्ष रे धर्मर ग्लानि जेतेबेले सृष्टि हो सेतेबेले तो आसिले भगवान आसीबे प्रथम ग्लानि कोडी सृष्टि हो जे हम हेला बुझिया बुझिया पे चेष्टा करिया प्रथम ग्लानि कोडी सृष्टि होला मु आपन गोटे गप माध्यम रे ग्लानि कोन मु बुझिया पे हम केमिति धर्मर ग्लानि सृष्टि होची गोटे साधारण गरीब विधवा स्त्री लोक थिला से गाई पालन करी बा गाई मान को सेवा करी गाई पालन करी और संसार गुजरान मेंटोला गाई मान को प्रतिदिन जंगल को नहीं चरेया पे पुणी आनी से मान को गाई मान को सेवा करी तार परिवार प्रतिपोषित करे एमिति गोटे दिन से जाऊ जाऊ रास्ता रे गोटे उज्जवल पत्थर चकमक करथुआ पत्थर चिकमिकिया पत्थर गोटे देखिला ता आखि की भल देखा गला रे एते तो पत्थरटा चिकचिकिया देखा भल पत्थरटे से सेटा को उठे नेला गाई बेकर बांधला प्रकृत रे से पत्थरटा हीरा थिला बड़ हीरा गोटे थिला किंतु से गरीब स्त्री लोक विधवा स्त्री लोक को जणा नाही ना से पत्थर की हीरा तापई से पत्थर जंगल रे अनेक पत्थर पड़ी से गोटे चिकमिकिया पत्थर देखा गला भल देखा गला आखि की तार नहीं आसे से पत्थर रे ता गाई मान को हसा मजा करी गाधे दिए से ता गाई बेकर सेटा लटके गाई बेकर लटका हैता एमि चलला दिने गोटे जे हीरा परिखिला वाला लोक जे गुणिया से देखिदेला ता नजर पड़ीगला ए गरीब लोकर स्त्री लोकर गाई बेकरे गोटे हीरा टंगा हैची से बणियार लालसा बोलला काठू लाल रहिला नब केमिति इने तो जदी सत कथा कहि दबो से स्त्री लोक तार हीरार मूल्य बढ़ी जिवो से सत कथा कहला भाबिला उपाय भाबी की से गरीब लोक जो स्त्री लोक पाखु जाई पहुंची कहिला जे ये पत्थरटा बहुत सुंदर लागुची ये पत्थरटा मते 10 टंका मूल्य नहीं दे दियो गरीब स्त्री लोक कहला अरे ये पत्थरटा 10 टंका दे के मूर्खटे की गरीब स्त्री लोक तो जणा नहीं ना ये पत्थरर मूल्य कोन प्रकृत हीरा की पत्थर ताको हीरा कोन पत्थर कोन ता भीतर प्रभेद जणा नहीं से अज्ञान स्त्री लोक भाबी कहला ठीक अछि मु पुणी जंगल आ केते पत्थर उन्ने पळे आसु केते पत्थर पड़िछि आ तो ठीक अछि नियो
10 ଟଙ୍କା ବଦଳରେ ସେ ହୀରାକୁ ଦେଇଦେଲା କାହାକୁ? ବଣିଆ। ଯେମିତି ବଣିଆ ହାତକୁ ହୀରା ଯାଇଛି, ସେ ହୀରା ଭାଙ୍ଗିକି ଚୁରମାର ହେଇଗଲା, ଖଣ୍ଡ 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 ହେଇଗଲା। ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହେଇଗଲା। ବଣିଆ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲା, ଆରେ କେବେଠୁ ସେ ଗାଈ ବେକରେ ତୁ ଝୁଲୁଛୁ, ଭାଙ୍ଗିଲୁନି, ହେଲେ ମୋ ପାଖରେ ଆସି ଭାଙ୍ଗିଲୁ? କଣ ମୋର ଅପରାଧ ଅଛି? କଣ ଭାଙ୍ଗିଲୁ? କାହିଁ ଭାଙ୍ଗିଲୁ? ସେଠୁ ହୀରା ଭିତରୁ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ବାହାରିଲା, କହିଲା, ଆରେ ବଣିଆ, ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା, ସେ ଗରିବ ଲୋକ, ତାକୁ ତାର ଜ୍ଞାନ ନାହିଁ ହୀରା ଆଉ ପଥର ଭିତରେ, ସିଏ ରଖିଥିଲା, ମୁଁ ତା ପାଖରେ ଥିଲି। କାହିଁକି ନା ତାର ଜ୍ଞାନ ନାହିଁ ସେ ହୀରାର ମୂଲ୍ୟ କେତେ, ତା ମନରେ ସେ ପଥର। କିନ୍ତୁ ତୁ ତ ଜାଣିଥିଲୁ ନା ସେ ହୀରାର ମୂଲ୍ୟଟା, ହୀରାର ମୂଲ୍ୟ ତୁ ତା ବଦଳରେ ମତେ 10 ଟଙ୍କାରେ କିଣିଛୁ। ଏ ହୀରା କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟର ହୀରା, ତୁ 10 ଟଙ୍କା ଦେଇ ମୋଠୁ ତାଠୁ କିଣିନେଲୁ। ମୋର ଅପମାନିତ ମତେ ଲାଗିଲା, ମୁଁ ଅପମାନିତ ହେଲି, ଲଜ୍ଜା ଲାଗିଲା ମତେ। ମୁଁ ଯଦି ଏତେ ମୂଲ୍ୟବାନ ହୀରା ତୁ ଜାଣିଛୁ, ହେଲେ 10 ଟଙ୍କା ମୂଲ୍ୟରେ ତୁ କିଣିକି ଆଣିଲୁ। ସେଥିଲାଗି ତୋ ପାଖରେ ମୁଁ ରହିବାର ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ। ମୋର ଅପମାନ ବଶତଃ ମୁଁ ଭାଙ୍ଗି ଚୁରମାର ହେଇଗଲା। এই କଥା କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ଏହା ଯେ ଯେଉଁ ବସ୍ତୁର ମୂଲ୍ୟ ଯେତେ ଜାଣିଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ସେ ମୂଲ୍ୟାଙ୍କନ ଠିକ ଭାବରେ ନ କରେ, ତାହେଲେ ସେ ବସ୍ତୁର ଅପମାନ ହୁଏ। ସେଇଭଳି ଆମେ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ, ଭାରତବର୍ଷର ଲୋକମାନେ, ଆମ ଭାରତବର୍ଷ ହଉଛି ହିନ୍ଦୁ ଧର୍ମର ଜନ୍ମଭୂମି। ଆମେ ରାମ ହେଲେ ଆମର ପ୍ରଭୁ। ଆମେ ରାମ ନାମ ଗାଇ, ରାମ ନାମ କହି ଆମ ଜୀବନକୁ ପାରି କରିଦେବା ଉଚିତ। ଆମେ ରାମ ନାମର ମୂଲ୍ୟ ବୁଝିଛନ୍ତି, ଜାଣିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଯୋଉମାନେ ଜାଣି ନାହାନ୍ତି ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମୂଲ୍ୟହୀନ। ଆମେ ଜାଣି ସୁଦ୍ଧା ରାମ ନାମର ମୂଲ୍ୟ, ଆମ ଧର୍ମର ମୂଲ୍ୟ ଆମ ପାଇଁ କେତେ ବଡ, ଆମେ ଜାଣି ସୁଦ୍ଧା ଆମ ଧର୍ମକୁ ଆମେ ସମ୍ମାନ ଦେଉନାହାନ୍ତି, ଆମ ଧର୍ମର ପାଳନ କରୁନାହାନ୍ତି। ଅଧର୍ମୀ ମାନେ କେମିତି ଆମ ଧର୍ମକୁ ବୁଝିବେ? ପ୍ରଥମେ ଆମେ ଆମ ଧର୍ମକୁ ସମ୍ମାନ ଦେବା ଉଚିତ, କିନ୍ତୁ ଆମେ ସେ ରାମ ନାମକୁ ସମ୍ମାନ ଦେଇନଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଜଣେ ଅଜ୍ଞାନୀ ଯଦି ରାମ ନାମ ଥରେ କୁହେ, ତା ପାଇଁ ସେ ରାମ ନାମର ମୂଲ୍ୟ ବହୁତ। ଆଉ ଯେ ଜ୍ଞାନୀ ଜୀବନ ସାରା ରାମ ନାମ ଜପି ମଧ୍ୟ ତା ପାଇଁ ମୂଲ୍ୟ ତତୁଲ୍ୟ। এই কথা কহিবার মোটামুটি রাম নামর ভ্যালুয়েশন, রাম নামর মূল্য কেতে যে হইপারে তো অকলনীয়। রাম নামকু নিজে ভগবান শিব মহাদেব সে বি জপ জারি রাখিছন্তি নির্বিকল্প বর্ষ। এই রাম নামর মূল্য কেতে, জনে থরে রাম নাম কহি তা বদলে কেতে যে সে পুণ্য অর্জন কলা। মু গোটে গপ আপনার কহিবি, আর গোটে গপ কহিব, সে গপ মাধ্যমে আপনার বুঝিপারে রাম নামর মূল্যটা কেতে।